बाबू, के बात है, क्यों कट्ठे करे सारे? भाई, मन्नै कट्ठे न्यू करे हो, तेरा ताऊ सुट्टा मरया पाछे मेरा कालजा पकड़ा गया। कालजा पकड़ा गया? हाँ, जिंदगी पर भरोसा उठ गया। के बेरा इंसान सांझ नै खा के सोवै रोटी, सवेरे उठदे ही कोनी। वो तो सब भगवान की माया है बाबू, उसमें आपां के कर सकां हां? तो भाई, अपना कट्ठे होणे में के हो है उसमें? तो बाबू, जो बात है वा खुल के कह नै, ये पहेली सी क्यों बुझाण लाग रहा है? बेटा, बात न्यू सै, जो मेरे नाम जमीन सै ना, मैं दोनों भाइयां का बंटवारा करना चाहूँ। आज सूं, काल कोनी। तो बाबू, बंटवारा करने की क्या जरूरत है? जो चीज दोनों भाइयां की वा सै, अर इसकी हो चाहे मेरी हो, अलग थोड़ी है। बेटा, मैं तो न्यू ए चाहूँ हूँ, थम दोनों भाई कट्ठे रहो, थारा प्रेम बण्या रहे। तो न्यू बता दे, थारे नाम हो जाएगी जमीन, तो क्या दिक्कत सै? दिक्कत तो क्या होती बाबू, न्यू कह देगा गाम राम, देख बाबू बैठा है सिर पे, अर ये जमीन नाम करा दे ने। बेटा, दुनिया की तो मुंह जितनी बात सै, लोगां तै के लेणा है, अपणे घर में इकलास चाहिए बस। अर म्हारी जिम्मेवारी सै, या सिर पर तै भार सा उतर जाएगा, हम भी निश्चिंत हो जावांगे। तो माँ, इब कौन सा लठ बाज्या, इब भी इकलास ए है। बेटा, आज इकलास सै, जीऊं सूं, काल मैं मर गया ना, थारे भाइयां के खुंड बाजेंगे। बाबू, किसी बात करण लाग रहा है? हम ओड ओड हो लिए, आज लग तो म्हारा खुंड बाज्या कोनी, अर तू इसी बात क्यों सोचे है कि म्हारा लठ बाजे? बाबू, इस चीज तै हम तो खुश हां कोनी, अर जब थमने ठीक लागे है तो थम देख ल्यो। भाई, मैं राय कोनी ल्यूं थारी, बताऊं था, जो मन्नै करणा है ना, वो मन्नै करणा है। अर जा कर लो काम थारा। एक बात बताओ, थारे मन में या बात क्यूकर आई सै? किमे बात होगी के? स्याणी, तू समझदार सै, आज दोनों भाइयां का मन सै, तेरे कै भुंडी में होंदी बाहर कोनी लाग्या करे। स्याणा, जै इनकी बिगड़नी हो नै, तो पहले ही बिगड़ ले रे। ये तो बहुआं नै आयां नै भी 2-2 साल होगे, कदे भी दोनों बहुआं की भी लड़ाई ना होई सै। तो फिर के बात होगी? आज नहीं तो काल जमीन तो नाम करवाणी है, ईब करवा दूं तो क्या दिक्कत हो जाएगी? ना, दिक्कत तो कुछ कोन्या, फिर भी चाणचक फैसला लिया है, ज्यांतै सोच सी हो रही थी। जो मन्नै फैसला करया है ना, किमे सोच के करया है। चलो ठीक सै ले, अच्छी है बात। बहू नै कह दे, एक कप चाय बना देगी। कहूँ। सुणै के, मेरे कपड़े पैक कर दिए, 2-3 दिन खातर मन्नै जाणा है बाहर। 2-3 दिन खातर? हाँ। के बात है? अरे वो एक प्रोजेक्ट है, ठीक है, वो मिल जा तो ठीक है, न्यू है दो पैसा का काम मिल जाएगा, अपना बढ़िया सिस्टम हो जाएगा। अच्छा, कॉन्ट्रैक्ट साइन करण जाओ? हाँ। और जब डील फाइनल होगी तो? होगी तो अच्छी बात है यार, दो पैसे बन जाएंगे, ठीक है, बढ़िया। हाँ, और मेरे खातर गिफ्ट भी ले आइयो आते टाइम। वो सारा किमे ल्या दूंगा, ठीक सै। बाकी मैं एक बार है ना भाई नै और पूछ लूंगा, जाण तै भाई नै? भाई नै क्या पूछना है? भाई नै बताऊं भी गा, पूछूं भी गा, भाई न्यू न्यू कॉन्ट्रैक्ट मिलण लाग रहा है, जाऊं तो हूँ। ये कॉन्ट्रैक्ट हो गया या किसी कंपनी का डील हो गया, सारा काम तो ताम संभालो मार्केटिंग का, तो इसमें भाई तै क्या पूछना है? भाई तै न्यू पूछणा है यार, मेरे तै बड्डा है, मैं छोटा हूँ, बड्डा की राय लेणी चाहिए। आखिर नै उसनै मेरे तै ज्यादा दुनिया देखी है। वो ठीक है, पर थारा तो इसा काम है, रोटी खाणी है, भाई तै पूछ ल्यो, हैं, बाहर जाणा है, भाई तै पूछ, यहाँ तक कि जब तन्नै हागणा मूतना होणा है, तो वो भी भाई तै पूछ ल्यो। बिना भाई के तो थारी कोई भी गति कोनी जिंदगी में। अरे तो बावली, कर्मां आळां नै मिल्या करे बड्डा भाई, अर मेरा बड्डा भाई तो लाखां में एक है। आई बात समझ में? उस तै पूछे बिना तो मैं कोई काम करूँ कोनी। राम लक्ष्मण की जोड़ी थारी, किमे काम कोनी करना उसके बिना। ठीक सै, मान गी मैं। देख। बड़ा भाई है, पूछ के करना चाहिए, अच्छी बात है। सुण, भाई नै कदे मेरे ती कोई गलत राय कोनी दी, हर जगह मेरा साथ दिया है, ठीक है, तो उस तै तो मैं पूछूंगा। तम एक काम करो ना, उस पै लत्ता ही गेर ल्यो और सारी बात खत्म हो जाएगी और मैं चली जाऊंगी अपने घर, चैन तै रहूंगी। तू किसी बात करे बावली? देख, तेरी जगह तेरी और भाई की जगह भाई की, ठीक है? ना तो भाई तेरी जगह ले सकदा और ना तू भाई की जगह ले सकदी। हाँ, ठीक सै, लाग गया मन्नै बेरा, तेरी भाई बिना कोई जिंदगी कोनी। मैं खुश हूँ। बेरा के है, हर मैं देखूँ हूँ, दुनियादारी भी देखूँ हूँ, लोग देख के लड़ लड़ मरण लाग रहे हैं, और तम दोनों भाइयां का इतना प्यार है। मैं तो भगवान तै यही दुआ करया करूँ, तम न्यू ही रहो जिंदगी भर। मैं तो मजाक करूँ थी। ठीक सै, मजाक करे थी ना, तो कोई नहीं, तू कपड़े पैक कर दे, मैं भाई तै और बात कर ल्यूँ। हाँ, ठीक है, फिर एक काम करो ना, पहला बात ही कर ल्यो, के बेरा मना कर दे जेठ जी, जाके बात कर ल्यो, फिर मैं थारे कपड़े पैक कर दूंगी, के टाइम लग गया उसमें। चल ठीक सै, मैं भाई तै बात करूंगा, ठीक है? तू इतने रोटी पाणी तो बना। हाँ, वो बना दूंगी। टिफिन भी पैक करने हैं के? माँ। हाँ। किधर थे? ये मैं तो बिमला धोरै जा रही थी। क्यों गया? उनकै तो एक लत्ते दिखा राखे सैं। अच्छा, ये देख के आई सूं। तो मन्नै बता दे, मैं भी चाल पड़ूँ। वो परे एक परे चली गई, चावतरी थी। हाँ, अच्छा। वा बोल लेगी ना, तन्ने बेरा सूट साट लेके जाऊंगी। चलो कोई बात ना, मैं नू पूछूं थी थमने कि मेरे बाबू का के मतलब भूत सवार हो रहा है? क्या कहा? यो जमीन आला, हमने तो कदे भी नू ना सोची, म्हारी जमीन नाम होवे, हम न्यारे होवां। बाबू हमने क्यां ते न्यारा करना चाहवे है? बेटी, न्यारा कोनी करना चाहवे, एक के घर में एक के छात के नीचे रहवांगे, बस बंटवारा होगा ना तो बाहरली जमीन का। तो माँ उसकी भी के जरूरत है, सब किमे बाबू के नाम रहा, हम तो इसे में खुश हाँ। बेटी, तू इस चीज तै खुश है, काल नै राकेश अर रितु खुश ना हो और वे खुश हो तो तू और विक्की खुश ना हो। जो काम टेम पर बन जाए ना, वो ही अच्छा होया करे सै। देख माँ, मन्ने तो अच्छा लागदा कोनी, ठीक। इब्बे तै पहली जमीन नाम, सब कुछ जिद बाबू के नाम रहा, के जरूरत है कोर्टां में धक्के खाओ, या बड़े बेटे का नाम या छोटे बेटे का नाम? माँ, मन्ने तो अच्छा लागदा नी। बेटा, इसमें अच्छा लागण ना लागण आली कौन सी बात कोनी। और दूसरी बात, काल नै जै किमे हो जा सै म्हारे, तो वा जमीन तो भी थारे नाम होनी सै, फिर कोर्टां के धक्के घणे खाणे पड़ेंगे थमने। और म्हारा जिंदा जी यो काम बन जा, तो म्हारे भी शांति सी हो जा। देख माँ, म्हारे तो कदे या चीज मन में आवे कोनी, अक म्हारे जमीन नाम सै अक ना सै, हम तो या ही चीज सोचां हाँ, एक परिवार एक छात के नीचे सुथरी ढाल रही जा, हमने क्यां की जरूरत कोनी। तो जमीन बटण तै कोई न्यारा थोड़ी हो सै, अर जिंदा जी हम न्यारे पाटण भी कोन्या द्यां म्हारे बालकां ने। चलो माँ, अगर थम सोच रहे हो तो किमे अच्छा सोच रहे होगे, बाकी थारी समझ है, हैं? बेटा, जो भी तेरे बाबू ने फैसला लिया है, चलो सही है लिया है, और बाकी मेरी के कदे मानी है, उसके जो मन में आवे ना, वो ही करया करे सै। तू उदास मत हो, सारे मिलके ही रहवांगे आड़े इसे घर में। चलो, ठीक सै। है माँ। चल, न्यू कर, दो सूट काढ दे, धर के आऊंगी उनका। भाई, भाई। राकेश। कोई बात करनी थी थारे ते। हाँ, बैठ। सो गए तुम तो तावली। अरे, के सो गया? रात ड्यूटी तन्ने बेरा है, खेत में ड्यूटी देनी है, लेनी हो जा भाई अकेला ही। या तो सही भाई। गैल हो जब तन्ने आधा टाइम तू काट दे, आधा मैं काट दूं, दोनों सो लें। भाई, वो न्यू कहूं था, अक ना एक कॉन्ट्रैक्ट मिलण आ रहा है। तो अच्छी बात है, फिर मिला तो। ना, मैं सोचा एक बार थारे ते बात कर लूँ जाण ते पहला। बता, के बात है? बात नू है, अपने बढ़िया कंपनी है, बढ़िया प्रॉफिट लिकड़ जाएगा। तो 2-3 दिन खातर ओड़े जाके आणा, उन ते डील की बात बूत करके आणी है। तो मैं सोचा एक बार भाई ते बात कर लूँ। हाँ, तो करिए फिर, दिक्कत के है? कोई प्रॉब्लम है, पैसा की जरूरत सै, और किमे बात है तो मन्ने बता। ना भाई, पीसा की तो कोई बात कोनी, नू था थारी राय लेणी भी जरूरी है। ठीक है। भाई, मेरे ते ज्यादा पढ़ा लिखा है, मेरे ते ज्यादा समझदार है, फिर भी राय लेवे है, यो तेरा बड़प्पन है। ना तो आज कौन किस भाई ने पूछे भाई। भाई। ठीक है, प्यार प्रेम अपना, यो भगवान का आशीर्वाद तन्ने बण्या रहे, हम तो यही दुआ करां बस। पढ़ाई लिखाई अपनी जगह होया करे, ठीक है, और बड़ा का आशीर्वाद अपनी जगह होया करे। तन्ने मेरे ते घणी दुनियादारी देख राखी है, तन्ने ऊंच नीच का सारा बेरा है। पढ़ाई लिखाई है ना, आदमी ने या चीज़ कोनी सिखांदी जो एक बड़ा भाई सिखा सके है। वा बात तो सही है भाई, पढ़ाई भी सिखावे है, लेकिन जो तजुर्बा है ना, वो इंसान ने ज़्यादा सिखाया करे। ठीक कहो भाई, बाकी देख, मन्ने तो जो सीख्या है ना, थारे ते सीख्या है, और तम जिस तरह कहोगे उस तरह कर लूँगा। बाकी भाई, वो आजकल बाबू का दिमाग किने चल रहा है, क्यूकर बहकी बहकी सी बात करे जाए? भाई, इब होया कोनी है, बाबू की उम्र में जिस दिन होगा ना, उस दिन बेरा पाटेगा तन्ने। वो भी अपनी जगह गलत कोनी, बस नू है, आपां ने थोड़ी अजीब सी लागे ये बात कि जमीन नाम करा लो और ये है वो है। भाई, जो आने वाला टाइम है ना, वो थोड़ा अलग है। अपने वर्गा प्यार सारा में कोनी होता, इस मारी आपां ने अजीब सी लागे ये बात। अपने में प्यार है ना, फिर आपां ने अजीब लागेगी। लोगां का होगा वो ढूंढ, जिसमें रोज खूंड बाजे रात ने, ठीक है। अपने तो सुथरी तरियां खावां, सुथरी तरियां सोवां, कोई कलेश नहीं। फिर भी बेरा नी बाबू के कड़े ते दिमाग में आ गई। छोड़ तू, बड़े बुड्ढे नू कह दिया करे, नू चलती रहा करे। मन्ने अच्छी कोनी लागी, ठीक सै। लागी तो मन्ने भी कोनी, के कहूँ फिर, बाबू गलत हो जावां। चल ठीक सै। तू कर ले तेरा वो काम जो है, और मेरी जरूरत हो उठै बता दिए। ठीक सै भाई। ठीक। ठीक। ओम नमः शिवाय। के हो गया? आधार कार्ड। मैं भेज दूँगा व्हाट्सएप पे मेरे। क्यों? 24 घंटे काम, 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 काम। कदे कदे मन्ने भी ऐसा महसूस करवा दिया कर कि मैं तेरा आदमी हूँ। गल में तू लटकण लाग रह्या, माथा के तू चेप राख्या, हाथां में तू घाल राख्या, और के लेगा इब? सही है, माथा पर गला में लटकाया हांडे जाए ना, कदे धोरे बैठ के नू ना कहिए, "आज आ जाओ जी, दो घड़ी प्यार की बात कर लो," कि नहीं है, कोई मतलब नहीं उस चीज तै। एक ए काम होगा, चाहे तो प्यार की बात कर लियो, चाहे घर का काम कर लियो। काम भी जरूरी होया करे, रात भतेरी बड़ी हो बतलान ने। हाँ, लाग रही है ना तू नौकरी करेगी तैने। वे भी लुगाई सै जो सवेरे तै शाम तक नौकरी कर के आवैं, फिर घर का काम भी करे ना, फिर आदमी की भी जो भी XYZ समझ जा, तू समझदार आदमी है। तू के चाहवै? मैं तो न्यू चाहूँ कि स्याणी, 24 घंटे काम काम में बिजी ना रहा कर, थोड़ा टाइम खुद खातर भी निकाल्या कर। चल, बैठ के बतलावांगे पहले, आज। बैठ के कोनी, मैं तो खड़ा ए बतला लूंगा। अनार भी कती सूखण लाग गया बेरा ना। इसमें दवाई गेरनी पड़ेगी। देखूं के सूं, देखिए अनार कती सूख गया। घाम हो गर्मी में, तन्नै बेरा है, पाणी गेरा कोनी इसमें? पाणी तो गेरी जा है, कदे इसमें वो जाला जूला हो रहा हो। बेरा कोनी, सूखता जा दिन भर, दिन भर। और इन्नै तो छोड़, ये गिरवा राखी आड़ै, सारी जगह रोक राखी सै, बता। हैं? इन्नै ठुआ कोन द्यो? पाणी की मैं तीन बार जा आया, वो सेटरिंग आला न्यू बोल्या भाई गाड़ी कोनी आ रही, गाड़ी आवे जब ठा ल्यावांगे। इब के कहूँ न्यू बता। हद हो रही सै, बता, सेटरिंग का सामान भी आड़ै गेर राख्या, कम तै कम उन्नै खुद नै शर्म आणी चाहिए। अपणे घर की चीज हो तो एक पासा लगा द्यां ना, प्लाट में गेर जाए, इब कौन ठांदा हांडै इन्नै ओडड़ बड़े डांड्यां नै। के करां इब? लठ कोन दिया जा अगले का, कहणा हो इंसान का, और मैं कह आया था। रहण दे ना, न्यू भी थाम मांगे मुँह के सो, किसे नै कह के भी राजी कोन्या किमे, मन्नै बेरा अच्छी ढाळ। ठीक सै भाई, तू कहवै है ना, बस ये कहवै है कि गलत कहवैगी। ठीक, छोड़ो इस बात नै तो। तम जा रहे किन्नै थे फिर? मैं तो उसका बदलू का पंचायत हो रही थी, उड़ै जाके आया। बेरा ना रोजे पंचायत हो रही है, के बात होगी? वो टिंगर कोनी किसे काम का। पहले तो बाप नै संभाला कोनी वो, इब वो उपद्दर करे है, नशे करे है, मैं कह्या करूँ ना, मेरा बाळकां में संस्कार बोल्या करे। या बात तो ठीक कहो स्याणा, हर लोगां के घरां नै देखां सां, तो अपणा घर तो जमा स्वर्ग है एक किस्म का। तो स्याणी, अपणे बाळक आपां नै अपणे हाथां तै पाळे हैं, उनतै टेम दिया है, समझाए हैं, पढ़ाए हैं, लिखाए हैं, जब लाइन पर चाले हैं। इब मैं किते हांडी जांदा, बाळक किते हांडी जांदे, तो रेल बण जावै। ना, न्यू तो के पार थोड़ी पड़ै है, बाळक नै हर एक एक चीज बताणी पड़ै है, बेटा या सही सै या गलत सै, जिदे वे किमे सीखेंगे। अर उन्नै न्यू छोड़ द्यां, जाण दे ना, करेंगे किमे कर लेंगे, करणा हो करणा ए है, तो बाळक उल्टी ए राही चाल्या करै सै। हाँ, तो वा ए बात, इब छोरे पै हाथ मन्नै राख्या है, बहुआं पै हाथ तन्नै राख्या है, तो म्हारा घर जमा संस्कारी है। तो राखणा पड़ेगा हाथ तो, अपणे बाळक सै, अर जो हाथ तै बाहर बाहर काढ द्यां, तो आज के न्यू कट्ठा थोड़ी रहणा था परिवार है, तीन तेरह खिंडे पावां अर सारे जणे। सही बात है। इब अपणे दोनों बाळक देख, राकेश सै, कोई काम करेगा ना, विक्की भाई नै बूझूंगा, न्यू ए विक्की है, कोई काम होगा ना, तो मैं राकेश नै बूझूंगा। इनका प्रेम देखूं ना, मैं तो जमा राजी हो जाऊं। तो राजी आली तो बात सै, आजकल किते रह रह्या है के इसा परिवार? हाँ। अक भाई भाई नै पूछता हो, भाई भाई नै मार काट जरूर दे। हाँ, दुश्मनी हो भाई भाई की तो वा कह्या करें ना, बोले भाइयां बरगा प्यार भी कोनी और भाइयां बरगा बैर भी कोनी। सही कहो है। और अपणे तो सारे गाम में जिक्रे चालै इस चीज के तो। अक देख ले, फलाणे के टाबर कितना इखलास सै उनमें, कदे भी एक दूसरे तै लड़न का घुलण का तो बहुत दूर की बात सै, एक दूसरे बिना किते जावां भी कोन्या। हाँ, सही। न्यूए छोरा का जिक्रा, न्यूए बहुआं का, अपणे बहू आ री है ना, इसी सै किते पड़ोस में, इब इनके देख ले, पड़ोस में मोनू हर का, मैं कहूँ सूं, उठदी ए कोई तो राम के नाम लेवे, उन्नै कुत्ते के बाजे है। छोड़ो ना, इनके तो सबेरे पहले 4 बजे उठती ए बे राम के नाम सै, लड़ाई झगड़े, सासू बहू नै, बहू सासू नै, सुसरे सारे तो एक से हो रहे सै। बस। कित जा रे बाळक? वो काम कुम कर लिया था, बहू आराम करे सै। चल तो रोटी घाल दे मेरे भी। आ जाओ फिर। ठीक सै। और उन्नै कह के ठुआ दियो ये। कहूँगा। दीदी। हाँ? के धूप में कपड़े धोण लाग रहे? मैं कह्या था ना, शाम नै दोनों जणे मिलके एक निकाल द्यांगे। शाम नै फेर 4 बजे लाइट चल जाएगी। इब न्यू है, बेरी का तळा कोनी इतना घाम लागै, काढ दूंगी, मड़े से हैं। तो मेरे ती आवाज तो दे दे, मैं सोच्या सारा काम हो गया, आप कमरा में रेस्ट करण लाग रहे हो। तो कोई बात नहीं, फिर तू कर ले आराम, मैं काढ दूंगी, के घणे थोड़ी हैं। और के हाथ तै धोणे हैं। अच्छा ठीक है, सारी बात छोड़ो, मन्नै आप तै एक बात पूछनी थी। हाँ बता। मैं न्यू कहूँ थी, इब थारा देवर तो है कोनी घरां। हाँ। है ना? और मैं न्यू सोचूं थी, मैं भी दो चार दिन अपणे घरां हो आऊँ। कोई बात नहीं, जा आ, तेरा जी करे है तो। जी तो के करे है, आपनै बेरा है ना, मेरे चाचा की तबीयत बहुत ज्यादा खराब है और इब तो उनका ऑपरेशन भी होया है, तो मैं सोच्या उनते भी मिल आऊंगी। बाद में तो आपनै बेरा है, घर ते निकल्या ही कोन जा। हाँ, या तो बात है, पर जिस तरह तन्नै ठीक लगे बेबे, जा आ, इस बहाने मिल भेंट आइए। तो मरे पाछे के है, जीवते जी का मेला है बावली, हैं? काल नै न्यू कह देंगे या के छोरियां नै वाए बात है, बीमार के टाइम तो टेम ना लाग्या फेटण नै, अर मरे पै आके खड़ी होगी। अर क्या ना मालिक इसी करे ले, इब तो छल्ले ना, इब तो ठीक सै, जमा आराम तै है। दो चार दिन, न्यू है नी, दो चार महीना में बढ़िया तरीके तै हो जाएंगे। जा आ बेबे। डांगर ढोरां का तो इब है कोनी, हैं? बाबू ले आओगा जिद ले आओगा, इतने घर का काम है, मैं अर माँ कर ल्यांगे, के घणा है। हाँ, ठीक सै, बाकी मैं पहला आप तै पूछा है, माँ तै तो इब तक पूछा भी कोनी। एक बार माँ तै और पूछ लूंगी। हाँ, पूछ ले, फिर मैं निकल जूंगी। अरे, इब तामने कर दिया ना यो, इब सुखाने रह गए, मैं सुखा दूंगी, ताम जाओ। आधा आपने कर दिया, आधा मैं कर दूंगी। सारे जाणे खुद लागे रहो हो। बाबू। अरे, राकेश। हाँ बाबू। आ गया बेटा? हाँ, आ गया बाबू। नू कहता मैं 3 दिन में आऊंगा। हाँ बाबू, था काम तो 3 दिन का, फिर थारे आशीर्वाद तै काम तावळी बन गया। चलो बेटा, नू कहा करै, बड्डे बुड्ढे का तो आशीर्वाद ए होया करै, अर मेरा आशीर्वाद तो सदा थारे गेल ही है। बस बाबू, तेरा आशीर्वाद रहा तो तेरा बेटा पीछे हटणिया सै ही कोनी, देखिए। ठीक सै बेटा, वो बहू गेली बात हुई थी के? बहू गेले हाँ हुई थी बाबू मेरी बात। वा तो आज घर आ गई? घर आ गई, हाँ, कही थी मन्ने उसते, हुई थी मेरी बात, मखा चली जिए कोई नहीं। फिर बेटा तू आवे था तो कह दे, रुक के चल जावे वा। बाबू कोई नहीं, उसने काम सा था, ठीक है। चलो, चल गई थी। ठीक सै। और आ जाएगी वा एक दो दिन में, कोई सी बात कोनी। अच्छा, नू बता, तू उड़ै गया था, उस काम का क्या रहा तेरा? बाबू, खुशी की बात या है कि वो कॉन्ट्रैक्ट मन्ने मिल गया। वाह बेटा, मौज कर दी, तन्ने तो मेरा नाम रोशन कर दिया। बाबू, इब्बे के है, इब्बे तो और करना है, या तो शुरुआत है बाबू। ठीक है। और कंपनी आले तो बहुत खुश होए, नू बोले भाई, इतने जने आ रहे थे बाबू, ठीक है, जगह जगह तै, लेकिन कंपनी आला ने कॉन्ट्रैक्ट मेरे तै दिया, बोला काम करेगा तो यो करेगा। बेटा, सब किमे किस्मत का रोला है। ठीक है बाबू। वाह, और फिर जिसकी किस्मत में तेरे वर्गा बाबू लिख्या हो, उसकी किस्मत कदे मार नहीं खा सकती, सदा नुए चमकेगी। थम तो अपना बाबू नै नू सिर पे बिठा रहे हो, म्हारा बाबू, म्हारा बाबू। बेटा, माँ बाप सारे अपना फर्ज पूरा करे हैं, नू बता, मन्ने के दुनिया न्यारा करे किमे? बाबू देख, हमने दूसरे माँ बापां का कोनी बेरा, कोई करदा होगा, ठीक है, लेकिन म्हारे माँ बाप ने जो करया है ना, मेरे ख्याल में कोई कोनी कर सकदा। ठीक है। चल ठीक है बेटा, नू तू किन्ने जा था बाबू? बेटा, जाऊँ तो किन्ने था, तेली माँ की आसंग कोनी। माँ की आसंग कोनी? हाँ। के बात होगी? यार, 5-4 दिन तै नू बुखार चढ़ जा है, कदे उतर जा है, अजीब अजीब सी, कदे उल्टी गेरै है वा, कदे बीपी हो जा है, सत्तर बीमारी लाग गई उसके तो। मेरे आगे जिक्र भी कोनी करया बाबू, कम तै कम मन्ने बता दियो। अरे बेटा, जिक्र नू कोनी करया, मखा बाहर जा रहा, चिंता करेगा। पर चिंता तो बाबू इब भी तो है, फिर नू था कम तै कम मैं माँ का हाल चाल तो पूछ लेंदा फोन करके, मैं तो पूछी भी कोनी। कोई ना, एक काम कर, तू ही मिल। दवाई लेने जावे के? हाँ, मैं दवाई ले आऊँ हूँ और तू मिल ले जाके ना। तो मैं ले आ दूंगा बाबू, तू कोई ना बेटा, तू आया सै, आराम कर ले, चाय पानी पी ले, रोटी खा ले। तो मेरी माँ भीतर ही होगी? हाँ, भीतर ही सै। चल, मैं पूछूंगा माँ ने के कहना, ठीक सै? ठीक है बेटा। ले आ बाबू दवाई। हाँ, मैं दवाई ले आऊँ। ठीक सै बाबू। बाबू ने भी कई बार लगा दी। ना तो उल्टी पड़दी ढंग से। हाँ। माँ, चिंता ना कर तू, हो जाएगी ठीक। बाबू लेण जा रहा है दवाई, बात है। ना रे, जमा जी दुखी पा रहा है। आराम ठा ले तो ठीक सै। के बोलण लाग रही है माँ? चल फिर एडमिट करवा दूँ हॉस्पिटल में दोबारा, और के करूँ? ना बेटा। ये वो हॉस्पिटल का नाम लेऊँ जद भी नू कह। माँ, भाई। सारे हाड फोड़ गेरे डॉक्टर ने। माँ। हाँ। के हो गया? किमे ना बेटा। के होता भाई, एडमिट भी करवाई थी, छुट्टी मिल गई थी। अरे तो तामने मेरे कने फोन ही कोनी करया, ना मेरे ती बताया यार, माँ की इतनी तबीयत खराब हो रही है। अरे तेरे ते तो ये बताई है लास्ट में। 2 दिन उल्टी लग गई थी, हम तो नू सोचे ला हो जाएगा आराम। इतना काम खातर खराब हो रही है। दुखी थोड़ी करांगे तन्ने यार उठे। तो फिर तम लेके कोनी गए डॉक्टर के? मैं वही तो कहूँ, ले गया था मैं। इब्बे भी कहूँ एडमिट हो ले, नू कह ना, किमे फायदा है कोनी। माँ, चल, मैं लेके चलूंगा तुम्हें, चल। राकेश। चल। ना बेटा। तू जरा फोन कर दे, आ जाएगी माँ। तो फिर तम फोन कर ही देते, मेरी के बाट देखो थे, इतनी हालत खराब थी तो। भाई, बहस करण का के फायदा है? ईब कर ले फोन, तन्ने करया, उसने करया, बात तो एक ही है। मैं करूँ फोन। हेलो। माँ। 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 माए। सैनी। माँ। विक्की। विक्की। माँ। बाबू। मेरी माँ। माँ। सैनी। भाई, माँ। सैनी, तू के कहा करदी अक मैं सारे घर की जिम्मेवारी निभाऊंगी। कर दिया तन्ने तेरा वादा पूरा, छोड़ गी तू मन्ने एकला। ये बहू है, किसने कहूंगी माँ? के हो गया? के होया था? कुछ कोनी है। फिर कुछ कोनी होया तो कमरे तै बाहर निकल ल्यो। इतने दिन हो गए एक कमरे में बंद हो रहे हो। कोनी जी करदा यार मेरा बाहर बूर जाण ने, कोई मूड कोनी। तो जी ने तो मनाना पड़ेगा। बाहर निकलोगे, किमे रोटी भी कोनी खाण लाग रहे हैं, ना कोई ऑफिस जाण लाग रहे हो, ना यार दोस्तां तै मिलण लाग रहे हो, कब तक काम चलेगा नू? चाले जब तक चलावां हां। के रोटी पाणी, सारी उम्र रोटी खाई है और के करे। जे थारे रोटी छोड़न तै माँ वापिस आवे ने, तो फिर थाम के हम सारे घर के रोटी छोड़ द्यां, के बेरा माँ वापिस ही आ जाए। देख, फालतू की बात तो करे ना, ठीक है? और मन्ने ठीक सै, मेरे हाल पे छोड़ दे। थारे ती अकेला छोड़न खातर इस घर में कोनी आई थी मैं। सुख दुख की साथी होया करे लुगाई, हैं? और इस मौके पे थामने अकेला छोड़ द्यूं। तन्ने बेरा है, मेरी माँ के थी मेरे खातर, ठीक है? सब अपनी माँ ने बहुत चाहवे, ठीक है? माँ की कमी कदे कोई पूरी कोनी कर सकता, लेकिन मेरी माँ है ना, मतलब मेरे खातर बहुत कुछ करे है यार, बहुत कोनी पाड़ के छाती दिखा सकदा मैं कि मेरे भीतरले में के चाल रही है। मेरी माँ है ना, मेरे खातर पड़ोसियां तै बेरा नी किस किस तै भिड़ जाया करदी। मेरे छोरा ती नू किस तरह कह दिया, मेरे छोरा ती नू किस तरह कह दिया। आधी रात रे भी नू कह देंदा ना, माँ, यो खाण का जी करे, मैं ही बना के ल्याई मेरे बेटा खातर। किस तरह भूल जाऊं मैं? तो कौन पूरी कर देगा वा कसर? तो थारे ती कौन कहता थाम भूल जो? माँ कोई भूलण की चीज थोड़ी होया करे है। और थाम तो इसी बात करो जिस तरह मैं थारा दुख कोनी समझती। मेरे भी माँ कोनी। इस घर में आई थी ना जद माँ ती देख्या था, तो नू होया था जिस तरह मायके में माँ कोनी थी, ससुराल में वा सारी कमी पूरी होगी। हैं? ताम तो दो-दो तीन-तीन दिन तक बाहर रहा करते, 24 घंटे मैं माँ गेल रहा करती। जब बाहर जाया करते ना हम दोनों जनी, देवरानी जेठानी, पीछे माँ होया करती रखवाली खातर, किसी चीज की कोई टेंशन कोनी थी। इब हम भी तो अकेले होगे। टेंशन तो मन्ने भी कोनी थी, मन्ने बेरा था माँ बैठी है, चल्या जाया करता 2 दिन 3 दिन कंपनी के बाहर तै, ठीक है, लेकिन मैं इतना कहना चाहूँ सूं, थारे पे जो बीते है ना वो मैं समझूं हूँ, पर कम से कम बाबू कानी तो देख। ताम इस कमरे में बंद हो रहे हो, जेठ जी उस कमरे तै बाहर कोनी निकलन लाग रहे। मैं और दीदी कब तक संभालां तामने? घर का काम भी होवे, आणिए जाणिए भी देखने पड़े हैं। और बाबू, हम बात करांगे के बाबू तै जाके? बाबू? हाँ बाबू, जब तै माँ गई है नी, बाबू ने एक निवाला कोनी खाया। और ताम जिसके जवान बेटे होवे, उसमें बाबू की या हालत हो सके के? ताम दोनों हाथ हो बाबू के। थारे ती तो वो संभालना चाहिए, बेचारा बुड्ढा आदमी अकेला किस तरह जिंदगी बिताओगा? ताम अपना अपना रोना लेके बैठे हो कमरे में। सारी समझूं मैं, पर राम जी, तामने अच्छा नहीं करया। एक माँ थी म्हारे, वो भी ठा ली। स्याणी, एक बात बता, तू के कह्या करदी, अभी दोनों मिलके रवांगे, सारी घर की जिम्मेवारी संभालांगे, पोता पोती खिलावांगे। करगी तू अपनी जिम्मेवारी पूरी, खिलागी पोता पोती। अरे सारी उम्र काम करया, विक्की पढ़ाया, राकेश पढ़ा लिखाया, कामयाब कर दिए, ब्याह दिए। आज अपने बैठे खाने के दिन आए तो तू छोड़ के चली गई। बाबू। बाबू, रोटी खाई तने? बेटा, तेरी माँ जा पाछे मैं तो सोची जाऊँ हूँ, इस घर का क्या होगा? बाबू, हिम्मत राख, जब तू हिम्मत हार गया तो हम किसके लागांगे? म्हारा और बचा ए कौन है? राकेश, तेरी माँ ए मेरी हिम्मत थी अर तेरी माँ ए मेरा सहारा। उसके जा पाछे टूट गया मैं जमा। बस बाबू, नू ना करे। तन्ने अर मेरी माँ ने बहुत कुछ करया म्हारे खातर। हम एड बड़े कर दिए, ठीक है, नू लगा ले, हम कह्या कोनी करते, उससे पहला तो तम वा चीज ल्या दिया करते हमने। फिर माँ का तो इतना ही साथ लिख्या था। फिर बाबू, जे तू नू करेगा तो फिर म्हारा के होगा? राकेश बेटा, नू कह्या करें धणी बीर, एक गाड़ी के दो पहिए हो हैं, अर एक पहिया खराब हो जाने तो दूसरा पहिया कई दिन खांचेगा। वा एक कहानी मेरी गेली हो रही है। मेरी हिम्मत कोन रही, मेरी हिम्मत कोन रही। बाबू, मैं सारी समझूं, अर चल रोटी खावां। बेटा, जब मैं मर जाऊं अर ने, तो तेरी माँ बहू तो जाके रोटी खा सके थी, लेकिन जिसकी बहू मर जाया करे बेटा, वो टुक्का का चोर हो जाया करे। नू बता इब, मैं बहू ने किसा रुक्का मारूं अक मन्ने रोटी लेके दो। बाबू, तू किसी बात करण लाग रहा है? वे बहू कोनी, ठीक है, बेटियां हैं थारी। तमने सदा बेटियां की ढाल राख्या उनती, कदे बहू कोन समझा। अर क्यों कोनी खा सकदा तू? आज तू पराया करे है के उनने? आज तू माने है कि वे बेटी कोनी अर थारी बहू है? तू खुले धड़ाके है जा सके, खुले धड़ाके तै कह सके अक बेटी मन्ने रोटी घाल के दे, रोटी खाऊंगा। क्यों कोनी कह सकदा तू? ठीक है बेटा, तू चल, आऊं मैं। बाबू, आज तो कह दिए बात, आइंदा ना कह दिए। ठीक। आऊं नहीं, चाल रोटी खावांगे। बेटा, मन्ने भूख कोनी। तो बाबू, हम भी छोड़ द्यां फिर, हैं? मन्ने भी कोनी भूख फिर, ठीक है, मैं भी कोनी खांदा। चल, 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 खड़ा हो। कित जाओ? डॉक्टर ने बुला के ल्याणे की सोचूं यार, आराम तो होण कोन लाग रहा। आड़े डॉक्टर ने बुला के के करोगे? शहर ही ले चालो, अस्पताल में दाखिल करवा दो 2-4 दिन, और के करां? किसी बावले वाली बात करे है, जणा मन्ने शौक सै बाबू ती गेरण का। अरे अस्पताल में ले गया था, उल्टा आ गया, वो माँ वाली कहानी हो रही है, मानदा तो कोनी किसे की। मानदा तो कोनी, बाबू ने तो माड़ी सी लागे है। अर नू कोन सोचदे म्हारा गेल के बन रही है। पहला इसे उसमें तो माँ गई है, अर जै बाबू घणा थोड़ा हो गया ना तो ध्याड़े हो जाएंगे। के बोलण लाग रही ममता? के बोलण लाग रही हूँ? और यार, सोच समझ के तो बोल ले कम से कम। माँ मरे पाछे है ना, दिल में और दिमाग में इतना करड़ा झटका लाग रहा है। जब घर में कोई भी माड़ा सा बीमार हो जे है ना, बस कालजा मुट्ठी में आ जे है। यार, डर तो मन्ने भी लागे है, पर करूँ के? ये चीज बोलण तै थोड़ी होंगे यार। तो मैं तो भगवान तै दुआ करूँ, इसा होए नहीं अपने गेल कदे भी। ये रहे ना, सारे दुख भगवान ने अपने घर में लिख रखे हैं। अर इनका किमे हो, उसतै पहले मेरा हो जा, कम से कम ये तो सुख पा लेंगे। किसी बावली बात करण लाग रहे हैं, मेरे तो नू कोन समझ में आती। इतना समझा लिया बाबू, पर माँ के मरे पाछे इतनी टेंशन ले रहा है, इलाज भी कोन्या किमे। टेंशन का कोई इलाज थोड़ी हो यार, किमे बीमारी हो तो डॉक्टर दवाई भी दे दे। या टेंशन है आदमी ने माए मां खाए जा है, और वा ए बाबू गेल होण लाग रही है। जाओ फिर थम बुला ल्याओ डॉक्टर ने, मानना तो कोनी बाबू किसे की। डॉक्टर भी आके बस इंजेक्शन लगा जाएगा बेफिजूल में। तो फिर भी थोड़ी बहुत देर तो टिकाई पड़ेगी। बुआ कानी भेज दें बाबू ने। बावली बात करे है के, के कहेंगे? अक भाभी मरते भतीजे ना भतीजे की बहू ने दूभर हो गया बुड्ढा, अर आड़े खिंदा दिया। यार, मैं नू सोचूं थोड़ा बाहर रहोगा तो दिमाग ठीक हो जाएगा। श्याणा, अपनी सोच सही है, पर दुनिया की सोच ना बदली जावे। जै 2 दिन भी भेज दिया ना इस हालत में, राजी खुशी जाओ 14 बजे, और जै इस हाल में भेज दिया ना, कहानी उल्टी पड़ जाएगी। फिर बुआ ने बुला ले फोन करके। हाँ, आड़े बुला लियो, आके मिल जाएंगी, फेट जाएंगी, कोई वा कोनी, लेकिन बाबू ने किते ना भेजां। तो उसके नखरे भी तो घणे सैं म्हारली बुआ के, यो भी तो पंगा लेना और कोई बात ना। छोड़ के आओ। फोन कर देंगे, आओगी तो आ जाएगी, नहीं देखी जाएगी, बुला ले। ठीक सै तो। बाबू। हाँ बेटा। नू कही अपने राजबीर ने, बोला शाम ने आऊंगा मैं। बेटा, वो आ ही जाएगा, लेकिन जो मैं तन्ने कहूँ मैं, मेरी बात ध्यान तै सुन। बोल बाबू। देख, राकेश तेरा छोटा भाई है, उसने कदे भी किसी प्रकार की कोई कमी ना छोड़ी है बेटा। बाबू, किसी बात करो तम? कमी क्यों रहोगी? तम रहे, मैं रहा बड़ा, बढ़िया ढाल पालन पोषण कर दिया उसका। इब तो नू भी बाबू सेट हो गया, इब के दिक्कत है, इब तो खुशी रहे। अरे एक बात और बेटा। भूख लाग रही। बाबा, मन्ने वो कुल्फी दुआ दियो। के बेटा? बाबा, मन्ने कुल्फी दुआ दियो। कुल्फी लेगा? भूख लाग रही है। अच्छा, किसका है तू? हाँ बेटा, बोलता क्यां तै कोनी? अर नू बता, तेरे माँ बाप कड़े हैं? तू आड़े नू पड़्या। मैं तो मेरे माँ बाबू तो देखे कोनी आज लग। चल नू बता, तू रह्या कित करे? मैं तो इस पीपे तले सोया करूँ, कोई दे दे तो खा लूँ हूँ। अच्छा, नू बता, मेरे गेल चलेगा? हाँ बाबा, मन्ने रोटी दोगे? हाँ बेटा, मैं तन्ने रोटी भी दूंगा, पढ़ाऊँ लिखाऊँ भी गा, खिलौने भी दूंगा, चीज भी दुआऊंगा, नए नए कपड़े भी दुआऊंगा, मेरे बेटे ने सारी चीज दूंगा। चल। बाबू, चिंता ना करे, मैं वादा करूं तेरे ते, भाई ने कदे क्याहें का दुख कोनी होण दूं, भाई ने कदे जिंदगी में भी नू बेरा नहीं लागण दूंगा कि मैं उसका सगा भाई कोनी। बस बेटा, मन्ने तेरे ते या आस थी, अक तू मेरे विश्वास पर खरे उतरेगा। बाबू, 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 बोल ना। बाबू। बाबू, बाबू, बाबू। के हो गया? क्यों चिल्लाओ हो? भाई। बाबू। इब कोनी बोल रहा बाबू। पहला माँ छोड़ गया नी बाबू। माँ के गैल गैल बाबू भी गए। अनाथ हो गया। बाबू, कौन है हमारा सहारा? माँ तो छोड़ के चली गई थी। बैठे तै नू दिख्या करता, अरे बाप बैठे है। क्यों गए बाबू छोड़ के हमने? अच्छा, जिक्रा तो कोनी करा मेरे ते इसने। ठीक है। राकेश। हाँ, के कह रहा? के बात, नू किस तरह बोल रहा तू? किस तरह बोलूं? ठीक तो बोलण ला रहा हूँ, और किस तरह बोलूं? भाई भुई किमे नहीं है। काम बता, के कहो था? अरे काम तो ठीक सै, तू तो बहुत बड़ा हो गया। इसमें बड्डा आली के बात है? तन्ने आवाज लगाई, मैं 1 मिनट में आ गया, और के होया करे? कितना नुकसान होया है? जितना भी होया है, मेरा होया है, तन्ने उस बात तै के मतलब है? अरे तू जबान लड़ाण लाग रहा है, मैं जो बात पूछूं उसका जवाब कोनी देता। तेरा मेरा के हो गया इसमें? मन्ने नू बता, मैं मर गया था के? अरे कम से कम मेरे कान तो फूक देता, मेरे तै बूझ तो लेता। या अपने आपे करण लग गया सब किमे इबे। के हो गया? के गलत कह दिया इसने? जो भी बिजनेस है सारा इसी का है, प्रॉफिट हो लॉस हो सारा इसका है, तो तमने के दिक्कत हो गई? मैं बात कोनी करता बेटा तेरे ते, मैं इससे बात करूँ, बीच में ना बोले। मेरे ते बात कोनी करते, यो ही तो दुख हो रहा है ना, इसती तो तमने पागल बना राख्या है। छोटा है, छोटा है, छोटा है, इसती छोटा छोटा कह के सारा किमे पे कब्जा कर लिया था। अरे तो ये नुकसान हो गया, कौन भुगतेगा इबे? हम भुगतांगे, बिजनेस म्हारा है, थारा थोड़ी है। एक मिनट, कत्ता हो गया थारा म्हारा? थारा म्हारा कत्ता हो गया? यो तो बाबू ने म्हारे ते बात छुपा ली, ज्यां तै हमने बेरा कोन था तम कड़ के हो। इब यो सब कुछ म्हारा है। कड़ के हो का के मतलब है? कड़े का मतलब नू सै, अक ईका कोई ठौड़ ठिकाणा सै? बेरा नहीं यो कित ते अड़ंगा ल्याके म्हारी छाती पे बिठा दिया। बहुत फालतू बोलण लाग रहा है। अड़ंगा के मतलब है? तेरा बड़ा भाई है यो। बड़ा भाई जद लग था, जद लग मन्ने कोनी बेरा था। अरे इब कोन लागदा यो मेरा किमे भी, ठीक सै? और अपना बैग चको और लिकड़ो उरे तै, चलो। के बेरा है? जित तू जाम्या भी कोन था, जिद आया था यो इस घर में, जित तन्ने नू कोनी बेरा था बिजनेस का बे के होवे है, जित संभाला था इसने सब कुछ। तन्ने तन्नै नू कोनी बेरा, तेरा बाबू काम धंधा के करे है, इसने संभाल्या सब कुछ। हाँ, तो संभालेगा ने, कब्जा जो करना था। फालतू नी। फालतू तू ना बोले, आंगली किसने दिखाण लाग रही है? तन्ने दिखाण लाग रही। क्यों? इस घर की बहू है तू, हैं? एक तो यो कहीं तै ठा के लेके आया, साथ में या भी आगी बन्नो रे। दोनुआं ने अच्छा म्हारे माँ बाबू ती फंसाया। जमा मीठी मीठी बातां करके सारा किमे अपने नाम करवाण लाग रहे। सौ बातां की एक के बात कहूंगी बेटा, मुंह का अर थप्पड़ का थोड़ा बिच्चा है, अर जिस दिन यो लागेगा ना, आवाज बहुत। फिलहाल यो थारे लाग रहा है और तम हमने बददुआ देण लाग रहे हो, हैं? इसी के माँ बाबू ने थारे ती पाल्या पोस्या और तक थारे ती कर दिया। जिस बिजनेस तू इसने समझावे ने, वो बिजनेस म्हारे बाबू ने इसती करके दिया था। इब समझाण लाग रहे म्हारे ती। ठीक है बेटा, ठीक है। बददुआ देख किस तरह देण लाग रही है। देवेंगे। और के बैग बुक करण लाग रहे हो? और तो धक्के, ओ भीतर चल, बाहर नै हो ले। क्यूकर हो ले बाहर ने? घर है हमारा। थारे नाम हो रहा है, दिखाओ कागज। थारा नाम हो रहा है? हाँ। कद होया? एक खून का रिश्ता है, खून के रिश्ते में किसी कागज की जरूरत कोनी होंदी। अब मेरा बाबू ले आया ना, जब नंगा था यो, मेरा बाबू के दिए ओड़े पहर रहा है, ठीक? जिस तरह आए उस तरह निकलो। आए कपड़े थारे। भाई, ठीक है, चले जावांगे हम, कोई बात कोनी। बाबू ने वचन लिया था मेरे पे कि कदे भाई ने ना बेरा पाटण दिए किमे भी। पर भाई, आज तन्ने बाबू के अरमानां पे पानी फेर दिया। मन्ने कोनी चाहिए तेरा कुछ भी, ना तेरी जायदाद चाहिए, ना तेरा घर चाहिए। पर हाँ, बाबू का मान राख ले भाई, इसा ना करे कि हम तो जावां अर बाद में ऊपर बैठा बेचारा। हमने के बेरा बाबू ने वचन लिया था या तन्ने वचन लिया था? के बेरा घर पे कब्जा करने के चक्कर में तन्ने ही कह दिया हो, बाबू मन्ने वचन दे, छोटे ने बेरा नहीं लागना चाहिए। ठीक सै, हमने कुछ ना चाहिए, हम चले जावांगे आड़े तै, लेकिन हम तो फिर भी या ए बात कहवां हां, जो भी बाबू ने बिजनेस खड़ा करवाया था, उसने थोड़ा अच्छे तै संभालियो। मैं अपना आप संभाल लूंगा, ठीक सै? मेरा बाप था और मेरी माँ थी, थारा कर दिया, इतने बड़े कर दिए, इब अपना कर लो और खा लो, जाओ, ठीक है? उरे ना सांप की ढाल कुंडली मार के ना बैठो सारां पे, लिकड़ो उरे तै। भाई, जावां हम तो। फिर बाट किसकी देखो? बस दुआ करूं भगवान तै, खुश रहो। चल। लुगाई बददुआ देवे, आदमी दुआ देवे है। अरे जाणा कोनी इनने, जिसे भले है, ठीक है। आज अपने भीतरां ने। सुनो, चलो नहीं, के सोचो, कोई कोनी अपना आड़े। इब के सोचा है, के करना है आगे? सोचा के है, हो जाएगा यार, थोड़ा ठीक है, माड़ा टाइम चल रहा है, लॉस लाग रहा है, कदे अच्छा भी आओगा। पर इतना लॉस किस तरह कवर करोगे? 5 करोड़ कोई छोटी बात कोनी होया करती। लोग घर तक आन लाग गए, ताम तो सुबेरे निकल के चले जाओ, पाछे तो मैं रहूं हूँ, किसी किसी बात बोल के जै है। अरे तो किसी ने कह दिया करे कि उसने कहियो जो किमे कहना है, इबे वो घरां कोनी। अच्छा, मैं तो कोई और दूर की हूँ ना। अरे थारी लुगाई हूँ, जे कोई बात हो जाएगी घर में, मैं हूँ ना, माँ है ना बाबू है, तो मन्ने ही कहूंगे वे। मेरी बात सुन, बिजनेस मेरा, मैं संभालण ला रहा हूँ, तन्ने बिजनेस का के बेरा है? मन्ने तो कोनी बेरा, आपने तो बेरा है ना, तो कुछ तो करो। अरे तो कर मन्ने ये पसंद कोनी घर पे आके बेइज्जती करके जावे लोग। वो ये क्या आया होगा, उसने मैं आपे कह दूंगा, ठीक सै, आगे तै कोनी आओगा। करया था उसने मेरे कने फोन, मैंने ठाया कोनी, बिजी था, इस चक्कर में आ गया होगा घरां। फिर दोबारा कर लेते, जब तामने बेरा है घर में मैं अकेली रहूं हूँ। कोई नहीं, मिलके कह दूंगा। बाकी बस वो है, लॉस तो हो ही रहा है घणा ही, के कर सकां? के कर सकां? फिर किसी तै किमे उधार ठा ल्यो, किमे ब्याज पे ठा ल्यो, कुछ तो करो। कर राखी है एक तै बात, ठीक है। जाऊंगा, दिखां जे बन गई तो हो जाएगा काम। ठीक सै, हाँ, तू घणी टेंशन ना ले, ले, मैं जाऊंगा एक बार, ठीक है। मेरा फोन दे दो। ले, तेरा फोन है। वो तो काम कोनी चाल रहा। जे किमे 4-5 लाख की बात होती तो ठीक था, मैं देख लेती, यो भी देख लेता, मैं घर तै करवा देती, पर इतनी इतनी रकम पूरी कोनी होवै। और यो भी दिन बर दिन कमजोर ही होण लाग रह्या है, डिप्रेशन में जाण लग रह्या है। जे इसने कोई गलत कदम उठा लिया तो मैं किसकै लागूंगी? ना ना, मैं इसने कोनी खो सकूं। एक काम करूं, हेलो जेठ जी, रितु बोलूं। मैं तो ठीक सूं, थारा छोटा भाई ठीक कोनी। बिजनेस में बहुत लॉस हो गया और नी, मन्ने डर लागे कहीं वो किमे कर ना ले। सारी गलती मेरी थी, मन्ने भड़काया था वो। थारे ती निकलवाण आली भी मैं हूँ, मन्ने माफ कर दो, एक बार घर आ जाओ ने। आज तो सर जमा कसूता पाटण लग रहा है। सर तो दुखा, दवाई ले आते, बाहर तो गए थे, आते टाइम दो गोली कोन लेके आ सको थे? अरे कोनी थी हिम्मत, नस न्यू करे जमा बच बच। किमे ले आऊं के, ठंडा पानी लेके आऊं? मैं हकीम ना जा, तू थोड़ी देर है ना, बस दबाए जा, आराम सा मिल जाएगा। ममता, जेठ जी। राकेश। अरे भाई। तू उरे किसने बुलाया है? के लेण आया तू उरे? किसी बात करो हो? मन्ने बुलाए हैं वे। के करण लाग रहा हो? सही करण लाग रहा हूँ। और तू बुलाया किसने है? और तेरी हिम्मत किस तरह होगी मेरे हाथ ठाण की, है? और थम के करण लाग रहे हो? छोटा है थारे तै वो। सुणो के, मेरे तै गलती होगी और मैं कोन चाहूँ थारे किमे हो। माँ बाबू ने मैं खो चुकी, लोग घर में पीसे मांगण खातर आण लाग रहे हैं। कल ने जब थारे कुछ हो गया तो मैं कड़े जाऊंगी? बेटा, एक तो रोवै ना, चिंता ना करे, ठीक है? मैं मरया कोनी हूँ, जीऊँ हूँ मैं। मेरे सारे वचन याद है बाबू के। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। तू बता, मेरे धोरै नहीं कर सकता है, हैं? भाई, के मुंह लेके फोन करता है? ना, इतना पराया कर दिया के तन्ने मैं? अरे मरा हुआ अलग था तेरे तै, पर खून एक है भाई। हाँ, पर दिल एक है भाई, अलग कोन तेरे तै मैं। भाई, मेरी हिम्मत कोन थी तेरे धोरै फोन करण की। किस मुंह तै फोन करदा? मन्ने तेरे ती बाहर काढ़या, तेरे गेल इसी इसी करी। भाई, वो तो सब अपने अपने कर्म है। भगवान ने जिसके गैल जो लिख राख्या है, उसके गैल हो है। बचपन में नू कोन बेरा था माँ बाप कौन है। बाप ने सहारा दिया, उसने नू महसूस कराया कि तेरे माँ बाप हैं इस दुनिया में। उसके बाद वे साथ छोड़ के चले गए। अरे इस बात का दुख कोनी भाई, दुख बस इस बात का है, तन्ने मेरे ती काढ़या कोई दिक्कत कोनी, पर तू परेशान था, दुखी था। उसके बाद तन्ने भाई धोरै फोन कोनी करया, भाई याद कोनी करया। भाई, इतना सा था मैं, आज इतना बड़ा हो गया, तेरे तै पूछे बिना कदे कोई काम कोनी करया। तन्ने सिखाया, तन्ने पढ़ाया, तन्ने बिजनेस में आगे बढ़ाया, लेकिन तेरे जांदे इसी ठोकर लागी ने, याद तो भाई घणी आई, फिर कोनी हिम्मत हुई भाई। ठोकर तो लागनी थी ने, बाप बरगा भाई था, माँ बरगी भाभी थी। कदे जो माँ बाप का ही अपमान जिस घर में हो जाए, उस घर का तो बर्बाद होना लिख्या होवे। भाई, सारा काम तेरे तै संभालण का कारण बस एक ही था, जो बिजनेस है ना, तेरे हाथ में रहा। एक तन्ने इस चीज का बेरा कोनी, तेरे तै बता दूं मैं, जो बिजनेस खड़ा कर रख्या ना, बाबू ने कोनी करया था वो, वो मन्ने करया था। तेरे आगे मैं खेती करया करता ना, सिर्फ तन्ने दिखाण खातर, ताकि तन्ने नू महसूस ना हो कि भाई ने सब किमे आवे है, और तन्ने नू है कि हाँ, तू करता धरता है। जो बिजनेस तेरा ठप होया ना, इसे बिजनेस ती आज मन्ने बढ़ा भी रख्या है। और चिंता ना करे, तेरे घर में कोई रुपया मांगण को नहीं आवे आज के बाद। भाई, जो भी कर्जा है, वो हमने बता दियो। बता क्यों दियो? कह तो दी थी उस टाइम, फोन करण लाग रहा था गाड़ी मारती आने। अगर और भी कोई मांगता हो तो वो भी बता दियो। चल आपां। बता दियो क्यों बे? चालां कड़े? ना। ना भाई, तम कड़े कोन जाओगे। यो घर मेरा कोनी, तेरा भी है। बाबू ने कही थी या बात, ठीक है, कि मेरा एक कोनी, मेरा दो है। और तू तो बाबू का बड़ा बेटा है, इसा मैं तो घर में छोटा हूँ। आज दुख सै, फेर तने भाई भाभी छाती कै ला लिए। तड़कै नै दुख में तै लिकड़े पाछे तू फेर लात मारै म्हारै। वो एक टेम था जो मेरे तै गलती करवा गया, ये मेरे तै गलती कदे कोनी हो भाई, ठीक है? और आपां उरे रवांगे।